जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। 1 करोड़ हारे वाले कारोबारी ह कीस खुदकुशी। रायगढ़ म सट्टा के खिलाफ इतना आक्रोश के लोगन मन शव यात्रा म तख्तिया लेकर हुइस शामिल। आईएएस समीर बिश्नोई अउ दू कारोबारी ला जेल। रायपुर के सेंट्रल जेल भेजे गइस। ईडी के छापा म मिले रहिस 2 करोड़ के सोना, हीरा अउ कैश। जम्मू कश्मीर रेलवे स्टेशन म टैक्सी स्टैंड ऊपर मिलिस विस्फोटक ले भरे बैग, दू बक्सा अउ 18 डेटोनेटर्स मिलिस। भाजपा यूपीए के अच्छा काम ला बर्बाद कर दिस, कांग्रेस नेता राहुल गांधी के ट्वीट। संघर्ष जारी रही, सेशन कोर्ट जाबो, हेट स्पीच म सजा सुनाए के बाद बोलिन आजम खान। मुंबई म प्रोड्यूसर कमल किशोर मिश्रा हिरासत म, अंबोली पुलिस करत हे पूछताछ। वर्ल्ड कप म भारत के विजयी अभियान जारी, एकतरफा मैच म नीदरलैंड ला 56 रन ले हराइस। ज्ञानवापी मस्जिद केस म 8 नवंबर के फास्ट ट्रैक कोर्ट म अगला सुनवाई होही। दिल्ली म काली ले शुरू नइ होही रेड लाइट ऑन गाड़ी ऑफ अभियान। मल्लिकार्जुन खड़गे 29 अक्टूबर के नवसारी जाही, अध्यक्ष बने के बाद पहला गुजरात टूर। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।